प्रेजेंट बाय उमेश लहरी, प्रेजेंट बाय उमेश लहरी। अमरजीत अमरजीत कुशीनगर कुशीनगर। भीड़ रहे भारी गड़बड़ाई गईले भाऊजी, भीड़ रहे भारी हड़बड़ाई गईले भाऊजी। सुदनीपुर के मेला में हेराई गईले भाऊजी, सुदनीपुर के मेला में हेराई गईले भाऊजी, सुदनीपुर के मेला में। अमरजीत अमरजीत कुशीनगर कुशीनगर। मेला देखे आइल रहनी हम बड़े मन से, छूट गइल साथ हम बिछड़ गए सजन से। मेला देखे आइल रहनी हम बड़े मन से, छूट गइल हाथ हम बिछड़ गए सजन से। कटी कटी बाटे जाए के बसाऊदी, जाए के बसाऊदी, सुदनीपुर के मेलवा में हेराई गईले भाऊजी, सुदनीपुर के मेलवा में। अमरजीत अमरजीत कुशीनगर कुशीनगर। सेनूरा के लाजया बाबा कई है दिहा बाबा हो, कहूँ सजनवा हमर मिल जैते राजा हो। सेनूरा के लाजया बाबा कई है दिहा बाबा हो, कहूँ सजनवा हमर मिल जैते राजा हो। लागता कि कतही हेराई गईले भाऊजी, हेराई गईले भाऊजी, सुदनीपुर के मेला में हेराई गईले भाऊजी, सुदनीपुर के मेला में हेराई गईले भाऊजी। भीड़ रहे भारी